सात चक्र। हाव। अन तार 52 मातृका। हा नी। तो रातभर जर सदरे दिनो रमेश महाराज, मारो नाम राजू काई नी राजू। अरे चाल तेरी चटक मटक, तू इस नर की क्या देखी? हा भाई। चाल तेरी चटक मटक, तू इस नर की क्या देखी? बोल। अरे इस नर ने ऐसा बाण चलाया, तेरी आँख ला बेटी आँख ला। अरे सारी मोटो मोटो बणेन आवछ। हा नी। पुरे महाराज मोटो मोटो बणेन आवछ। हलको कोई बणेर छेनी। हलको कोई बणेनी। कोनी। आज नाग फुलवा माशी रे नांदे माई रे। हा नी। अन गारुडी तो आज ते राजू रे फंदे माई फसची, फंदे माई। हलको मोटो सारी बणेन आवछ। हा नी। पाच प्रकृती केरे तो न्यो। हा भाई। पाच तत्व। हा नी। अरे ये धरती केरे मैं बड़ी, मैं बड़ी, मैं बड़ी। हा भाई। अरे तू कहाँ से बड़ी? क्या बात? तू शेषनाग पे खड़ी, शेषनाग पे। धरती केरी मैं बड़ी, मैं बड़ी। तू काय की बड़ी? तू काय की बड़ी? तू तो शेषनाग पे खड़ी। तू शेषनाग पे खड़ी, शेषनाग पे। जेन शेषनाग केवचू केरो दादा। हाँ, मैं बड़ा। अरे मैं बड़ा, मैं बड़ा, मैं बड़ा। तू तो शंकर के गले में पड़ा। अरे तू कहाँ से बड़ा? हाँ, मैं। तू महादेव के गले में पड़ा, गले में। जेन महादेव केवचा। मैं बड़ा। मैं बड़ा। हा नी। अरे मैं बड़ा, मैं बड़ा, मैं बड़ा। तू कहाँ से बड़ा? अरे तू कहाँ से बड़ा? हाँ, तू पर्वत पे खड़ा, पर्वत पे। जे पृथ्वी जेको पर्वत रेरो छ। हा नी। ओन गर्व आगो। हा नी। वो केरो मैं बड़ा, मैं बड़ा, मैं बड़ा। हाँ। अरे तू कहाँ से बड़ा? तू तो हनुमान के हथेली पे तो खड़ा। हनुमान के हथेली पर खड़ा, हथेली पर। वो हनुमान केरो दादा। काई? अरे मैं बड़ा, मैं बड़ा, मैं बड़ा कच। हाँ भाई। चल हट। तू भी घोड़ा। तू कहाँ से बड़ा? तू तो राम लोग सीता के लफड़े तू राम और सीता के लफड़े में पड़ा, लफड़े में। जेन राम सीता केतो ओन गर्व आगो दादा। हाँ, वो कहते हम बड़ा। हम बड़ा। हाँ नी। अरे तुम कहाँ से बड़ा? हाँ, चलो। इसीलिए रामायण घड़ा, रामायण। हात जोडूची भिया सभा मंडळीना, बेटे जमार याडी बापेना। अरे, हाँ। सुरुवात करूचू भजनेना हो। सुरुवात करूचू भजनेना हो। महाराज केरो तो मा? काई? जेन अन्नमय कोश केवच महाराज, धन्य प्रकारे। हा नी। जेन अन्नमय कोश केवच आणि प्राण कोश केवच। हा बा। या अन्नमय कोश गणती जेको पाच फाटा फुटच। शाबास। अब तोन मा बताऊचू। काई? के जैसी कोई कोनी बोले रे, सारी लालच कागे वकील। के जैसी कोई कोनी बोले रे, सारी लालच कागे वकील। ओ हो, जे जैसी कोई कोनी बोले रे। लालच खागे वकील। सारी लालच खागे वकील, खागे वकील। ये जैसी कोई कोनी बोले रे, सारी लालच खागे वकील। ये जैसी कोई कोनी बोले रे, सारी लालच खागे वकील। ए, पहिलो फाटा फुटो चमारो गेरा। मन खागे सारी ओले, ओले, सारी लालच खागे वकील। ये जैसी कोई कोनी बोले रे, सारी लालच खागे वकील। हे पाच वाटतं ध्यान रखायला रमेश महाराज। खरोखर। जेन अन्नमय कोश केवचा, हा नी। वरकनची पाच फाटा फुटे। आणि जे पाच सैनिक वरला रेवच, ओन पहिलो चर्म केवच, पच अस्थि। हा। आणि पच जेको रोम केवच, रोम। अरे मा केरोचू, जे जैसी कोई कोनी बोले रे। सारी लालच खागे वकील। महाराज केरो तो गरुड पुराण आध्यात्मिक विषय जेन कळच, जेन कळच, महिना देन लगच। अरे सलेमपूर जे विचित्र भवन जे केवच काही। हा नी। तारे काढेन टेम छेनी रमेश महाराज। कोनी नी। पण म का कोनी जाणरो? हा बा। म विषय नाको, जाईन मको एक वाटच, आणि मको एक वाटच, जाईन मको पाच। शाबास। पण पहिले वाटे किती मग केलं तुम्ही? हा। पण तो भजन पहिले वाटे कंती केल लागतो। हा। कार 52 मातृगण, 25 प्रकृतीनी एक तत्व म किने, म तत्वेर विषयी किनो तो। कोनी, कोनी। म फक्त वाटेर विषयी किनो तो, म को वाट केव। शाबास। वो चलेगी आत्मा ज्योति। खोटो फरेनी केती। फरी कोनी। जना अन्नमय कोशेन बापू केव। शाबास। हा, कुडीन त्रास पडो। वा रे वा। जना थंडो लगो। आओ। आपण केवाचा नी? हा। की कुडी भ्या चलगी, थंडी हेगी। वा रे वा। काहीतरी वन बरफ घसडो का काहीतरी लोण घसडो। हा। तोनी वाट कळेवाळी छेनी, कळेवाळी। ये जिसी कोई कोनी बोले रे, लाल जगावे। ये जिसी कोई कोनी बोले रे, लाल जगावे। ए दुसरी वाट जाऊ प्याली मेळ लागी। ए कुणी नाही पिया ओरो शिक्षणे मजागी। हेगे होगे जिया ये जिवानी रे। ये जिसी कोई कोनी बोले रे, तारी लाल जगावे। ओ, जेने दुसरी वाट केवच दादा, हा। वो प्राणमय कोश केवच। शाबास। ओमय जेको व्यान, उदान, हा। अपान, हा बाय। वो चार ओन वाट लागच। हा नी। पण तो नानो नीट नीट केरेव नी। खरी तरी। 52 मातृका 25 पृथ्वी कहा गयो। हा। जसो भजन चालू होता, वसो चाले। हा नी। बरोबर। बरोबर। अब काही केतो म एक बात। आंधो जेको आंधो केव भिया मन दिकारो। हा नी। आंधो केन लगो? काई? भिया मन दिकारो। दिकारी जाय। जना वर लार बेरो केरो लार। मन केरो तो ना टेपणी लार ना मेलू। अरे वो टेपणी पुढे नाट बोनो ढिले रे। हा बा। वो टेपणी काय करत तू? वो नाट म्हणत पुढे ढिले रे टेपणी। हा नी। टेपणी हेटीस उठी नी। वो रिंग वागे नंबर टेकी वाजते नी। पिसा देता आणि बणा मिले से। हा नी। पण गरज छेनी म्हणून आणि सी। मग मार नाही पण बोटे की। हा बा। आंधो केन लगो भिया मन दिकारो छे कचा। हा नी। जना बेरो करा वर लार मोठे की। भिया तोन जर दिकारो छे, तो मन सामने आरी, सामने। अरे। जना डुंडेन दोई हात छेनी। हा नी। जना वो डुंडो केरो दादा। हा। आंधो केरो तो पण लडी चालू छे। हा नी। वो जर लडी वाळे नेम जर आ जाय तो मग दीदी हात करली पाहिजे, दीदी हात। रमणे। लंगडेन जेको दोई टांग छेनी। जना लंगडो केरो। धाटो। भिया चालो धाटो। आम्ही धाटो। जना भुंगळो केरो भिया ये जर धाट जाय तो मन लुटले मना। लुटले। वो जो भुंगळो जी रमेश महाराज तो गुरु पुराणे जेको अभ्यास छेनी अभ्यास। ए आंग आंग मणिया लार लार वासना। आंग आंग मणिया लार लार वासना। ए किम जारो छी रे तो बना बुद्धि रो। तू किम जारो छी किम। ए आंग आंग मणिया लार लार वासना। ए किम जारो छी रे। ए आवडेरी वासना रग रग छिनी। ए कर रे माई भिया हे रे भजती। डुर डुर करत रे ओ। ए झिलगिरी। रावणी वासना रग रग किती। अरे वो मी वासना जर नर। हा नी। तो रावणीरी फजिती कोनी, ती फजिती कोनी। ए, आंग आंग मणिया लार लार वासना। ए, किम जाओ रे, जाओ रे। ए, पंडूरा दरी वासना रग रग किती। ए, राणी नाद लागो हे रे भजती। रग रग कीदी। काई? जेना पंडू राजा केवचा। हा भाई। जेना महाभारतेर पंडू राजा केवचा। हा नी। आणि जेना कुंती केवचा। खरोखर। जेना माद्री केवचा। हा भाई। माद्रीर वात मानतानी जेको वासना। हा, सगळे जीवन जेको समाप्त करना, समाप्त ना। आणि संत के मेले दादा। काई? सब पशु हत उत्पन्न या नरका कुछ ना होय। नर कुछ करणी करे तो नरका नारायण होय। नर कुछ करणी करे तो नरका नारायण होय। वो पंडू राजा जेको काई किदो? काई? भजन बोले नाही तुम्ही। पंडू राजा काई किनो? काय? राणी सारू राजारो हेगो रे बांधो। राणी सारू राजारो हेगो रे बांधो। राणी सारू राजारो हेगो रे भनको। जेना किंदम ऋषी केवतो। वर पिठेप जेको पंडू राजा, हा, वो मारो दनको, मारो। ओ राणी सारू राजारो हेगो रे बांधो। ओ राणी सारू राजारो हेगो रे बांधो। धन धन केणु भिया पंडू राजाना। ए करो भिया उरे वनेमा। बाळ काळो भिया दिनो दिन। राणी सारू राजारो हेगो बांधो। जेन माद्री कुंती आणि पंडू राजा केवता। ए जेको वनेम रे, वनेम रे बराबर जेको, पर किंदम ऋषी जेन केवता काका, वो जेको फासो मांड मेलो, फासो मांड मेलो। ए राणी सारू राजारो हेगो बांधो। ए राणी सारू राजारो हेगो बांधो। धने धने मानू भिया किंदम ऋषीना। कंबो किदो भिया खादो। राणी सारू राजारो हेगो बांधो। किंदम ऋषी केवता। वो जेको संभोग चालरो। आणि पंडू राजा जेको शिकार करतानी। हा। बाण मार दिनो, बाण। मारो। ए राणी सारू राजारो हेगो बांधो। ए राणी सारू राजारो हेगो बांधो। ए हातेरे माई मारी सोयेरी लोटा। ए उदावर पुरा पवारा। काढो रे भिया तो। पंडू राजा केवतो। हा भाई। किंदम ऋषी मार नाको। हा भाई। मारेन तो मार दिनो। पण किंदम ऋषी श्राप दे नाको। पण किंदम ऋषी जेको श्राप दे नाको, श्राप। दिनो। श्राप काई दिनो दादा? काई? अरे जसो म ई भोगे मरूचू। हा, तू बी वसोच मरीस। तू बी वसोच मरीस, वसोच। मरीस। ओ राणी सारू राजारो हेगो बांधो। ओ राणी सारू राजारो हेगो बांधो। हातेरे माई मारी पनासेरी लोटा। ए बाई, पुरा पवार। नोट काढो भिया भजन मदिनो सारको। किंदम ऋषी, हा। जे म संभोगी भोगे मरुचु, हा। तू बी संभोग करेवाळा जेको मर जीस मर। जय, जय। कुंतीन जेको दुर्वासा ऋषी एक मंत्र दे मेलो। हा, पाच मंत्र आहे। पाच मंत्र दे मेलो तो। हा, बरी। पहिलो मंत्र शिव कन्येन बरे। हा। पण कुंतीन जेको पाच मंत्र दे मेलो तो। हा, बरी। पण जेन दुर्वासा ऋषी केवच। काई? एन वो मंत्र विद्या जेको कोण शिकायतो, कोण? शिकायो है। ए जाल मेतानी लो करडे काळ। ए मोदल गामे लो पेडा। ज्ञानेरो मजा रे। वो ज्ञानीन मालम। हा भाई। वो बुद्धिवाळेन मालम, जाणेवाळेन मालम। हा नी। अरे बना बुद्धिरो। तोन काई मालम? तोन काई मालम, तोन काई मालम। ए मदानेरो मजा। ए मदानेरो मजा, सरपंचेन मालम, मुवदेचेन मालम। अरे बोल, बोल, बोल। ए गोलडी खायवाळो, तोन काई मालम। जर भजन करेर हे, तो दुर्वासा ऋषी कनती भजन वठा। शाबास। भजन लोकून आपण कलावा महाभारत खायचे। आणि ये 25 कृती, नऊ अंतरिकनेरो रस, हा। सात चक्र, आणि 52 मातृका, ये मार मामा म्हणून कळेवाळे छे। बरोबर। जर कळती ये मुद्दाए पर जर तमेन भजन करेर हे, तो आपण कर सकाचा। हा, बरोबर। दुर्वासा ऋषी जेको कुंतीन मंत्र दे मेलो तो, वची ते तीन जन्मेन आये। शाबास। जेन भीम केवचा। काई? जेन भीम केवचा, अर्जुन केवचा। नकुल सहदेव। आणि युधिष्ठिर धर्म केवचा। हा वा। वो कुंतीर छेनी। हा। वो माद्रीर छ। शाबास। पण ये जन्मेन तो आगे। हा वा। केर मंत्रेसी? दुर्वासा ऋषीर मंत्रेसी। खरी छेनी। पण दुर्वासा ऋषी जेको कुंतीन मंत्र दे मेलो तो। दे मेलो, दे मेलो। पण वो दुर्वासा ऋषी जेको मंत्र आणि विद्या केरकन शिकवतो, केरकन? पवार काई? धन्य केनो भिया सकाराम गोकुल पवारेना। अरे दिसेरी भेट दिन भिया चालू भजनेमा। शाबास। अरे दादा, एक सवा मार नानान की की सकारामेर वर्ग काही आवच। शाबास। सकारामेर वर्ग काही आवच। सकारामेर आता प्रकार मिता कांदे फाटे येते। हा? हरणारो वर्ग रे तार।